जिस लड़कों की शादी नहीं हो रही हो तो उसको यह मंत्र नवरात्रों में सुनना चाहिए या जपना चाहिए। अन्य दिनों में भी सुन सकते हैं और पुखराज रतन धारण करना चाहिए। यह मंत्र सुने। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। पत्नीम नोर्मादेहि मनोवृतानुसारणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम्। ओम पत्नीम नोर्मादेहि
मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवां पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवां ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवां पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं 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 पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवम् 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 पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवां पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् ओं पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम्।